देव की जय। साईं लैणा राम साहेब की जय। साईं लाला राज साहेब की जय। पूज्य माता साहेब की जय। पूज्य अम्मा साहेब की जय। परम पूज्य दादी साहेब की जय। सर्व संतन महात्माओं की जय। गुरुवरी प्यारी साथ संगत सभी खे ओम शांति। हली अचो चवार बाबा सत्संग में। हली अचो चवार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा नरंग में। सत्संग में बाबा नरंग में। हली अचो चवार बाबा सत्संग में। हली अचो चवार बाबा सत्संग में। सत्संग में तेरी छाया। सत्संग में तेरी छाया। जा मेल है जन छावाया। जा मेल है जन छावाया। यागी कटहर बाबा सत्संग में। यागी कटहर बाबा सत्संग में। सत्संग में बाबा नरंग में। सत्संग में बाबा नरंग में। हली अचो चवार बाबा सत्संग में। हली अचो चवार बाबा सत्संग में। आप अंदर जाके बोलाए। आप अंदर जाके बोलाए। कदम तेरे तो पाए। कदम तेरे तो पाए। ये खबर द्वार बाबा सत्संग में। ये खबर द्वार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा नरंग में। सत्संग में बाबा नरंग में। हली अचो चवार बाबा सत्संग में। हली अचो चवार बाबा सत्संग में। चोरी आयो चोरी करयो। चोरी आयो चोरी करयो। भूत कपटमा कुछ न करयो। भूत कपटमा कुछ न करयो। घड़ी पलक अधिकार बाबा सत्संग में। घड़ी पलक अधिकार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा नरंग में। सत्संग में बाबा नरंग में। हली अचो चवार बाबा सत्संग नाम की तेरी आए। सबने के पार पहुँचाए। सबने के पार पहुँचाए। केवट बनो करतार बाबा सत्संग में। केवट बनो करतार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा नरंग में। साईं लाला सब जयकार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा नरंग में। सत्संग में बाबा नरंग में। हली अचो चवार बाबा सत्संग में। हली अचो चवार बाबा सत्संग में।
जंहिं शेवक सतगुरु जो वचन विसारे छॾियो उहो खणी केतिरो बि धन या इज़त प्राप्त करे पर खेसि ख़ुशी कान मिली सघंदी। केॾो वॾो वचन आहे। जंहिं सतगुरनि जो वचन विसारे छॾियो आहे, भले केॾो बि धन प्राप्त करे इज़त मिलेसि उनखे, केॾो बि वॾो माण्हू थी वञे, पर अंदर जी ख़ुशी उनखे न मिलंदी। चवंदा मां वचन खया आहिनि, मां भक्ति कोन कई आहे। साईं लालारा चवनि ओ मां भक्ति कोन कई आहे, मां अंतर्यामीअ जा वचन खया आहिनि। छाकाणि त उन पंहिंजी असली जायदाद त गंवाए छॾी। असली जायदाद गंवाए पोइ ख़ुशी मिलंदी? ॿाहिरियूं धन केॾो कठो कयूं, असली जायदाद आहे गुरू कृपा, उहा मिलंदी वचन खणण सां। त वक़्तु बि वक़्तु भई गुरू सम्झाईंदा ईंदा आहिनि, पोइ केॾी महिल प्यार सां बि सम्झाईंदा आहिनि, केॾी महिल दड़को बि ॾींदा आहिनि सम्झाइण लाइ। ॿार खे सम्झाइण लाइ पाण कीअं केॾी महिल प्यार कंदा आहियूं, केॾी महिल दड़को ॾियणो पवंदो आहे त ॾींदा आहियूं नी, की न चवंदासीं छा त पंहिंजे ॿार खे दड़को कीअं ॾियूं। वेद व्यास राजा खे हिकिड़े खे सम्झाए पियो त माया ॾाढी भई परबल आहे, त चईसि चङो मां तोखे ॿुधाए थो छॾियां त अॼु खां 10-15 ॾींहं पोइ तो वटि हिकिड़ो सौदागर घोड़ा खणी ईंदो, पर मां चवां थो उहो वठिजां न घोड़ो, पर तूं वठंदे। मां झलियाई थो न वठिजां, पर तूं वठंदे। जे वठे त वरी उन ते चढ़जां न, जे चढ़े त ओभर पासे न वञजां, जे वञे उन पासे त उते हिकु महासुंदरी बीठी हूंदई, उन सां ॻाल्हाइजां न। जे उन सां ॻाल्हाए त उनखे घोड़े ते न चाढ़जां, जे चाढ़ेसि त पंहिंजे महिलात में न वठी अचिजांसि, जे वठी अचेसि त वरी शादी न कजांसि। हाणे इहो मां तोखे ॿुधाए छॾियां थो, पर इहे सभु कम तूं कंदे। हा, शादी करेसि त वरी चवणु न मञजांसि। चईं सा इहा त सवली ॻाल्हि आहे न, खणी घोड़ो न वठंदुमि, जीअं चओ था जे वठंदुमि त चढ़ंदुमि न, वरी जे चढ़ंदुमि त होॾे न वेंदुमि, इहे सभु। चईसि इहा त मुंहिंजे लाइ सवली ॻाल्हि आहे। चईसि चङो तूं इहा सवली ॻाल्हि करे ॾेखार। ठीकु आहे, 10-15 ॾींहं थिया बराबरि हिन वटि हिकिड़ो सौदागर आयो घोड़ा खणी। वज़ीर अचेसि थो राजा, ऐं पाण वटि हिकिड़ो सौदागर आयो आहे, छा त घोड़ा खणी आयो आहे, अहिड़ा उम्दा घोड़ा अथसि, पाण कॾहिं ॾिठा ई न हुजनि, अहिड़ा घोड़ा खणी आयो आहे। त राजा चईसि न न छॾ छॾ, मां घोड़ा न वठंदुमि। हुन वेद व्यास झलियो आहे, न खपे मूंखे घोड़ो। त चईसि राजन वठिजां खणी, न ॾिस त सही न, ॾिसण में छा आहे। हू सौदागर आयो आहे केॾी का करे पाण वटि, तुंहिंजो नालो ॿुधी त हे राजा घोड़नि जो शौक़ीन आहे, वठंदो। चईसि चङो सॾु करेसि भला ॾिसां। आयो सौदागर, घोड़ो ॾिठई त राजा हिरखी पियो। त वज़ीर चईसि खणी वठि हिकिड़ो घोड़ो, पोइ खणी चढ़जां न। चईसि चङो हल वठेसि। घोड़ो वठी चङा ॾींहं हिन तबेले में रखी छॾियो। हिकिड़े ॾींहुं राजा चई वरितो आहे त चढ़ी त ॾिसां नी। वज़ीर चएसि पियो राजन हेॾा पैसा ख़र्चे वरितो अथई घोड़ो, त हिकु ॾींहुं उनजो मज़ो त वठ न। चङो घोड़े ते चढ़ियो, घोड़े ते चढ़ियो त घोड़ो सिधो वियो ई उन दिशा में जंहिंमें जल। चयोई न ॻाल्हाइजांसि, नथो ॻाल्हायांसि, रही न सघे। उहा आयसि अॻियां, चएसि थी मूंखे वठी हल घोड़े ते चाढ़े। त चईसि न न न, मां न चाढ़ींदुमि घोड़े ते। चईसि थोरे ताईं मूंखे ख़ाली वठी हल, पोइ मां लही पवंदमि। चढ़, घोड़े ते चाढ़े सिधो महिलात में वठी आयुसि।
आयो चए पियो हाणे वठी त आयो आहियां पोइ खणी शादी न कंदोमांसि। चङा ॾींहं हीअ रही त हिन त सॼी प्रजा खे मोहे छॾियो माईअ। एॾो सभिनी सां मिठो मिठो ॻाल्हाए, सभिनी खे प्यार ॾिए, ग़रीबनि खे दान ॾिए, सभु मोहिजी विया हिन ते। राजा बि था चवनि त अहिड़ी राणी तोखे मिलंदई ॿी। केॾो त प्रजा जो ख्याल थी करे, हीअ ग़रीबनि जी केॾी मदद थी करे, साधन संतनि खे थी खाराए। राजा चई चङो भला शादी कयांसि तो पोइ खणी चवणु न मञींदोमांसि। शादी कई त हिकिड़े ॾींहुं राणी चएसि थी त मुंहिंजी ॾाढी इच्छा आहे त पाण भंडारो कयूं, साधन संतनि खे बि खारायूं ऐं ग़रीबनि खे सभु खाई वञनि भंडारो। राजा जी इहा त सुठी ॻाल्हि आहे, हुई बि इहा धर्मात्मा दान धर्म उहे बि करे पई। राजा चई हाणे इहा त सुठी ॻाल्हि आहे न भंडारो करणु, इहा कीअं न मञियासि, इहो त चवणु मञियासि न। चईसि भले। भंडारो कयो ॾाढो सुठे नमूने, राजा वटि त काई कमी हुजे कान, 36 प्रकारनि जा भोजन ठही विया, सभु खाइण आया, सॼो शहर साध संत जेके आया उन्हनि खे अलॻि विहारे सुठे नमूने सां चरण वरन धोई उन्हनि खे खाराई, खाई सभु विया। अञा उहे संत वेठा हुआ त राजा खे सॾु करे ऐं चए थी या राणी त राजन हे ॾिठई, हे जेके साधन संतनि खे पाण हेॾी मर्यादा करे हेॾो मान ॾेई ऐं खारायोसीं, हिननि जी सॼी अखि मुंहुं में वई। त राजा चईसि छा? चईसि हा। चईसि पोइ? चईसि पोइ हाणे हिननि खे त सजा ॾियणी पवंदई न, तोखे वणंदो ईअं मुंहुं में अखि विझनि? राजा त पोइ परमतड़िया हूंदा आहिनि न, राजाउनि खे पंहिंजी बुद्धि न हूंदी आहे, जीअं ॿिया चवंदा आहिनि ईअं कंदा आहिनि। राजा चई हा हिननि खे त फांसीअ ते चाढ़े था छॾियूं, कंहिंखे जेल में विधई, हुकुम ॾिनई भई कंहिंखे जेल में विझो, कंहिंखे थोरनि खे 7-8 खे फांसी। इहा ॻाल्हि फैलिजी वई शहर में, शहर खां ॿाहिरि जंगल में हुन वेद व्यास ॻाल्हि ॿुधी त राजा भई हीअं कयो आहे। आयो वेद व्यास, राजा खे थो चए राजन हे छा थो करे, हेॾो महापाप। चईसि न महापाप कीअं आहे, ऐं हे मुंहिंजे राणीअ में अखि विझी वेठा आहिनि, इहो मूंखां सहन थींदो? संत थी करे अहिड़ा कम था कनि। त वेद व्यास चएसि थो इहा राणी वाणी कोन अथई तुंहिंजी, इहा ई त माया अथई जेका तोखे भुलाए थी। तोखे मां चवां पियो माया भुलाईंदी आहे त तूं न पियो मञे, चए पियो माया कीअं मूंखे भुलाईंदी राजा खे, मां एॾो वॾो राजा, एॾो राज थो कयां, एॾी प्रजा थो संभालियां, तूं न पियो मञे नी, इहा माया अथई। अॼु तोखां हेॾो महापाप करा वई आहे। पोइ हिन जी अखि खुली, जेको बराबरि आहे, मूंखे त इहे सभु ॻाल्हियूं हिन ॿुधाए छॾियूं हुयूं अॻु में त तूं न सम्झाइनि था, ख़बर हूंदे बि उहे कम वरी करे था छॾनि। सत्संग देर सां असरु कंदो आहे, कुसंग झटि करे माण्हू, लेकिन त पोइ प्रेम खां ख़ाली रहिजी वेंदासीं। ऐं परमात्मा त प्रेम सां मिलंदो। फलाणो कमु मूंखां थी न सघंदो, अहिड़ा कमज़ोर ख़्याल न हुअणु घुरिजे। सतगुरु मूंसां अंग संग आहिनि, मां सभु कुझु करे सघंदसि, इहा भावना रखणु घुरिजे। इहा भावना रखणु, उन जा कम आहिनि न, असां करे सघंदासीं। ख़ाली असांखे इरादो मज़बूत रखणु। जंहिं ॻाल्हि जी सतगुरुनि खे चिंता हुजे, जेसि ताईं उहा पूरी न थी आहे तेसि ताईं शेवक खे सुख सां न सुम्हणु घुरिजे। जंहिं ॻाल्हि जी सतगुरुनि खे चिंता हुजे त शेवक खे बि निंड न अचणु खपे। सतगुरु जो आधार आहे, तंहिंखे सुख दुख इज़त बेइज़ती छुई न सघंदा। भले खणी माण्हू खे ईअं महसूसु थिए त फलाणो माण्हू दुख सही रहियो आहे, मगर हू हुन खां निहारो ऐं निर्लेप रहंदो आहे।
भले लॻे त दुखी आहे माण्हू, हुन जे मथां एतिरा दुख आहिनि, एतिरा कष्ट था अचनि, पर जंहिंखे उन्हनि जो आधार हुजे, सतगुरनि जो आधार हुजे, त उहो बि दिलियां असां पक करे सम्झूं त हू असां सां गॾु ई आहे। कोई बि तकलीफ़ अचे थी, कष्ट अचे थो, दुख अचे थो, त ईअं लुड़ी था वञूं हुन में, पर हुनजो भरोसो हुजे त पोइ दुख छुअंदो न, ईंदो साईं, पर पोइ उहो अंदरि न खणंदासीं, उहा पोइ सहन शक्ति ॾेई छॾी। संसारी दुख ई असली सुख तरफ़ वठी वेंदा आहिनि। घबराए न, हिन खिण भंगर दुख खे दुखनि में ई तो यादि अचे, जेको संसारी दुख ई होॾे असांखे सुख तरफ़ वठी वेंदा, असां रुख न फेरियूं, उहो भॻतीअ तरफ़ ई रुख रखूं। जीअं क़ीमत ॾियण खां सवाइ को बि दुनियावी पदार्थ नथो मिले, तीअं प्रेम जहिड़ो अमूल्य पदार्थ बि क़ीमत ॾियण खां सवाइ कोन मिलंदो, उहो दिलि ॾियण सां मिलंदो, उते ॿाहिरियों पैसो कमु कान ईंदो। संसारी ख़ुशी त खिण भंगर, अॼु आहे सुभाणे कान्हे, ईअं हुन आनंद जे मस्तीअ में मैं मेरीअ यानी खुदीअ जो पर्दो नास थी वेंदो आहे। हुन आनंद जी अहिड़ी मस्ती अची वञे त ख़ुदि ई हली वञे, मैं मेरी, मां छा, मुंहिंजो छा, उहो सभु ख़तमु थी वञे, अंदरि आनंद, ॿाहिरि आनंद। सतगुरु जो दर छॾे कंहिं बि ॿिए दर ते भिटकी अजय परेशान न थी, पको विश्वास रख त तुंहिंजा कम पाण ई पूरा थी, उहो दर न छॾनि सतगुरनि जो, पको विश्वास रखूं, जंहिं होॾे होॾे भिटकूं न, दर दर भिटकी कर न सलाह, साईं लहणा राम चओ, साईं लाला राज, विश्वास रखूं, अॼु न त सुभाणे कमु थींदो, पका हितां ई थींदो, एतिरो विश्वास हुजणु खपे। बोलो सतगुरु बचड़ने वांगुर तो अपायो, तो शरण में बाकी विशल ही गुजरे, झुकनी रहा जे गद मन में, प्यारा तो के अखने में, तेजो तो
पार आहियां मां भुलण हार आहियां तीरथ जय मुख सां तो कईया महिमा गुरुअ जी गीत बणाए तीरथ जय मुख सां तो कईया महिमा गुरुअ जी गीत बणाए मुखड़े मां शल महिमा निकिरे माया छॾे न मूंखे बुलाए नारायण मंगहाए तुंहिंजो ॿार आहियां मां भुलण हार आहियां तुंहिंजो ॿार आहियां मां भुलण